ढेर सारा आशीर्वाद प्यार दुलार देवे कहीं हमेशा गीत संगीत के भी जितना रुआ से प्यार दिला जेकरा जैसे भी होला जितना भी शेयरिंग से लेके कमेंट से लेके हर तरफ से सपोर्ट आप सबके जौन मिलेला ओकरा खातिर आप सबके बहुत बहुत दिल से आभार बा। और कल बस सारेगामा हम भोजपुरी पे बलफ गाना के आनंद ली। बहुत ही सारे भाई लोग धीरे धीरे जुड़ रहल बा और हम बस आभार प्रकट करे आइल बनी। तो ज्यादा रुआ सब के समय ना ले रुआ सब भी अपने लाइफ के एंजॉय करी। और कल बर्फ गाना के एकदम अपन खूब ढेर सारा प्यार देहब और इहे आशीर्वाद इहे प्यार दुलार हमेशा बनौले राखी ताकि आदमी जीवन में रउरा सवे खातिर दिन प्रतिदिन कुछ प्रयास करे और हमेशा कुछ नया लेके आवे। सबके बहुत बहुत धन्यवाद। लव यू ऑल। थैंक यू।